उतलंघा न्यूज दिखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। 2 अक्टूबर के काली गांधी जयंती के मौका म गांधी जी ला श्रद्धांजलि दे बर उनकर स्वच्छ भारत के सपना ला पूरा करे के उद्देश्य से केंद्र सरकार के निर्देश के अनुसार स्वच्छता सेवा पखवाड़ा मनाए जात हे। इही कड़ी म आज दंतेवाड़ा म घलो स्वच्छता सेवा पखवाड़ा के शुरुआत होइस। ए बेरा म नगर पालिका के मुख्य नगर पालिका अधिकारी पवन मेरिया अपन अधिकारी अउ कर्मचारी मन संग मिल करके दंतेवाड़ा के जम्मो वार्ड म साफ सफाई के शुरुआत करिन। संगे संग उहां के आराध्य देवी मां दंतेश्वरी के मंदिर परिसर म घलो बिहिनिया ले ही स्वच्छता पखवाड़ा के शुरुआत करे गिस। ए अभियान म नगर पालिका के पार्षद अउ जनप्रतिनिधि मन घलो पूरा उत्साह के संग भाग लीन, संगे संग स्थानीय जनता मन घलो भाग लीन। पूरे भारतवर्ष में 15 सितंबर से लेकर 2 अक्टूबर तक स्वच्छता पखवाड़ा मनाया जा रहा है। उसी तारतम्य में आज नगर पालिका दंतेवाड़ा में पूरे संपूर्ण 15 वार्डों में स्वच्छता ही सेवा के अंतर्गत पूरे वार्डों में सफाई अभियान चलाया जा रहा है। इसमें आज हम यहाँ पर वार्ड नंबर 5 में खड़े हैं, जिसमें माँ दंतेश्वरी मंदिर के सामने हमने साफ सफाई की है, जिसमें टेम्पल कमेटी के सम्मानित सदस्यगण, नागरिकगण, हमारे वार्ड पार्षद हैं और हमारे पूरे नगर पालिका कर्मचारी हैं और हमने इस मंदिर को साफ किया। साफ की कार्रवाई चल रही पूरे वार्डों में। आज स्वच्छता ही सेवा अंतर्गत 15 वार्डों में सफाई का कार्य। ये अभियान म अवइया 15 दिन तक के अलग-अलग वार्ड के अउ सार्वजनिक स्थान के साफ सफाई बर विशेष अभियान चलाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। दुर्ग म शिवनाथ नदी म गणेश विसर्जन के बेरा म एक युवक के मौत होए के समाचार मिले हे। मामला अइसे रिहिस हे कि काली रात के गणेश विसर्जन के दौरान दो गुट म लड़ाई झगड़ा हो गे रिहिस हे, जेमा दूसर गुट के लड़का मन राहुल साहू ल चाकू मार दिन, जेखर से ओखर मौका में ही मौत हो गिस। मृतक के भाई के कहना हे कि विसर्जन के जगह म सुरक्षा बर पुलिस के भी इंतजाम पर्याप्त संख्या में नइ रिहिस हे, जेखर से लड़ाई झगड़ा के दौरान राहुल साहू ल बचाना मुश्किल हो गे रिहिस हे। 10-12 युवक मन के साथ लड़ाई के बाद भी वहां दो झन पुलिस मन मौजूद रहिन, जेमन मन बचाव नइ कर पाइन। यही पाए के मौका म राहुल साहू के मौत हो गे। ये घटना के बाद पुलिस ह आरोपी मन ल गिरफ्तार करके ओमन से पूछताछ करत हे, लेकिन कुछ आरोपी मन अभी भी बाहिर हें, फरार बताए गे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिला सहकारी बैंक दुर्ग के पूर्व अध्यक्ष प्रतिपाल बेलचंदन ला उच्च न्यायालय से जमानत मिल गे हे। आचार संहिता लगे के पहिली दुर्ग म प्रतिपाल बेलचंदन के रिहाई से उहां के राजनीतिक माहौल में नवा समीकरण पैदा होए के संभावना समझ में आवत हे। बताए गे हे कि उनला कोनो राजनीतिक दल से टिकट मिले के भी संभावना हे। ये मुद्दा ला अवइया चुनाव म घलो उठाए के भी प्रयास करे जात हे, काबर कि भाजपा के शासन काल म ये बैंक के घोटाला होए रिहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। भाजपा के दोनों परिवर्तन यात्रा के बिलासपुर म काली समापन होए से भाजपा मन में काफी उत्साह देखे बर मिलत हे। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह जनसभा ला संबोधित करत किहिन कि उनकर खुद के गारंटी हे कि यदि भाजपा के सरकार छत्तीसगढ़ म बनही, तो इहां जनता के संग जोन भी वादा करे जाही, ओला अवश्य पूरा करे जाही। प्रधानमंत्री के कहना रिहिस कि कांग्रेस के शासनकाल में बहुत अकन वादा ला आज तक के पूरा नइ करे गे हे। खासतौर से शराबबंदी के वादा ला 5 साल बाद भी कोनो न कोनो बहाना बना के टाले के प्रयास करे जात हे। प्रधानमंत्री के जनसभा में भारी भीड़ मौजूद रहिस हे, जेला देख करके भाजपा के नेता, पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन काफी उत्साहित नजर आइन। उनकर कहना रहिस हे कि जनता के समर्थन ल देख के अइसे अंदाजा लगत हे कि ये दारी परिवर्तन के मन जनता के मन में दिखत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांकेर जिला के पखांजूर म नगीदा पंचायत क्षेत्र में नेट गांव के पास एक ऐसे नदी नाला गुजरत हे, जेन में आए दिन उफान आए के सेती स्कूल जवइया लइका मन परेशानी के शिकार होवत हें। लइका मन के माता-पिता के कहना हे कि ये छोटे नरवा में अक्सर पानी भर जाए से स्कूल जवइया लइका मन के जान के खतरा बाढ़ जाथे। ये विषय में बार-बार प्रशासन से शिकायत घलो करे गे हे। उहें, पुल पुलिया बनाए के मांग घलो करे गे हे। एखर बाद भी अधिकारी मन ए विषय में अभी तक के ध्यान नइ दे हे। एखर से लइका मन के जान के खतरा भी देखत अइसे मांग करे जात हे कि जल्द से जल्द इहां कम से कम छोटे पुल पुलिया के निर्माण कराए जाए, जेखर से तीर तखार के गंवई गांव के लोगन मन ला अवई जवई म परेशानी झन होवय अउ स्कूल जवइया लइका मन ला घलो परेशानी झन होवय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर मिलबो नवा समाचार संग। तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।